जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कहीं ना कहीं फैंस के इंतजार बनल बा कि कब छठ गीत आई। कहीं भैया लोकगीत तो बहुत सारा आ ही रहल बटे और पब्लिक काफी ज्यादा प्यार आशीर्वाद दे ही रहल बा। ओई में इंतजार भी पब्लिक का बन गई बा छठ गीत काहे कि भैया अब दिवाली और छठ बहुत जल्द आवल बा। गाना अब बहुत लोग के रिलीज भी होता है, स्टार लोग के। पवन सिंह के फैंस के भी इंतजार बा कि पवन सिंह के भी गाना आवे। तो फाइनली भैया वो इंतजार के पल अब खत्म होखे बा। आप सबको बता दी कल एक दोस्त कमेंट के माध्यम से भी पूछले रहने कि कुछ छठ गीत के लेटेस्ट अपडेट बताइए। तो चलिए आप सबके बता दी कि इंतजार के पल अब खत्म हो गई बा। काहे कि भैया पहला गाना अब आप सबके बीच बहुत जल्द आवे जा रहा बा। फिलहाल आप सबके हम इतना बता दी कि पहला गाना बहुत ही भव्य बाटे, जौन की आई ते एक अलग ही आप सबके बीच छाप छोड़ दी। ऐसे तो आप सबके बता दी एक ही गाना ना आई, और भी बहुत सारा गाना आई। काहे कि भैया पहला गाना के शूटिंग कल के रात में कंप्लीट कर लेल बने पावर स्टार पवन सिंह। जी हाँ भैया, पहला गाना के शूटिंग कंप्लीट हो गई बा 2023 के पहला छठ गीत के। जी हाँ भैया, बहुत जल्द आप सबके बीच आई। काहे कि भैया अभी एडिटिंग मिक्सिंग के भी काम चली, ओकरा बाद भैया पोस्टर आउट हुई और आप सबके बीच टीजर भी हुई और गाना भी रिलीज हुई। तब तक भैया कुछ और गाना के भी शूटिंग पावर स्टार पवन सिंह कर लिया। यानी बहुत जल्द आप सबके बीच अब गाना पहिलका आई, ओकरा बाद दूसरा का आई, बारी बारी बहुत सारा गाना छठ के भी आप सबके सुने और देखे के मिले वाला बात। ई बा अभी के लेटेस्ट अपडेट कि पवन सिंह गाना के शूटिंग वो कंप्लीट कर ले बने। बहुत जल्द गाना आप सबके बीच आवे वाला बा। काहे भैया शूटिंग के भी इंतजार है, तो वो भी इंतजार खत्म, शूट कंप्लीट, अब भैया एडिटिंग वगैरह आई। फाइनली आप सबके बीच गाना बहुत जल्द आई। ए पर आप सब का कहल चाहें, कितना जल्द से जल्द गाना आ जाए और आई तो कितना ज्यादा तांडव मचाई, कमेंट सेक्शन में बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा ये वीडियो के शेयर करी।